मलीनाथ जी महाराज राज करता। अरे। जिण टेम में मलीनाथ जी महाराज रो जन्म नी होयो, उण टेम री बात है। हाँ सा। अब बांरा पिताजी हा सलको जी महाराज। जय हो। सलको जी रो गांव पचपदरे रे कने गोपड़ी गांव आयोड़ो। जिण टेम मलीनाथ जी रो जन्म नी होयोड़ो, सलको जी आपरे घोड़ा ले और कुड़ी तालाब माथे पौन वास्ते आवे। आवे। कुड़ी बालोतरा रोड रे माथे बणियोड़ो, कुड़ी पटाऊ। हाँ सा। और उठे ही शंभुनाथ जी महाराज माळा फेरे। जय हो। अब आप आया फिरता फिरता आन दंडोत प्रणाम, संत महात्माओं ने देखे तो दंडोत करणो भी चाहिए। अरे। क्योंकि नमस्कार है तो सिंह रूप ने है। बापजी ने दंडोत प्रणाम करी कि भाई आनंद करो, आयुष्मान भव, फलीभूत वो। हाँ सा। अब उण टेम में मलीनाथ जी महाराज रो जन्म होयोड़ो नी, यानी सलको जी पुत्रहीन, निपुत्रा हा। तो देखो, जिको आदमी रा कान बहुत तकड़ा वे, वो एक पॉइंट टू पॉइंट पकड़े के बापजी एक बात कही आप आयुष्मान भव, ठीक है। दूजी बात कही फलीभूत वो, आप कही जिकी बात या तो थारो शब्द झूठो है। हाँ सा। अन या आपरी कृपा म्हारे माथे वेला। वे। म्हारे औलाद हाल घड़ी नहीं है। है कोनी। आप मने फरमाओ। उण टेम रे में कह्यो, भाई, म्हारे मुंडे हूँ अगर आ जबान राम जी दिए जिकी इण मूं निकळ गई बात, तो झूठी नी जावे। सही हुई। कि संत के शब्द अटल है, अगर माळा फेरियोड़ी है तो। है तो। संत के शब्द अटल है, सुण लेना ये सीख, पलटू शब्द यूं मंडे ज्यूं टायर री लीक। अगर कोई माळा फेरण आळो साधु है, अने जे उण कह दी तो जाणे टायर मंडियो ज्यों और ज्यों आ बात मंड जावे। तो जिण टेम में आ बात वे धारण करी कि भाई आपां रे औलाद तो वेला। जण अठे वे ध्यान कर, कुण? शंभुनाथ जी महाराज। सलको जी री औलाद तो लिखियोड़ी नी तो होई कीकर। उण टेम रे में खुद आपरे शरीर रो त्याग कर और साक्षात शंभुनाथ जी महाराज अवतार लियो किणे घरे? सलको जी रे घरे। और वे विया मलीनाथ जी महाराज। जय हो। मलीनाथ जी रो रूप रे में वांरो जन्म वियो। अरे। और मलीनाथ जी महाराज मेवा नगर में राज करियो। करियो। कथा तो बहुत लंबी चौड़ी है, पर अरे मलीनाथ जी रे जीवन री जिकी शुरुआत वी, वा बताऊं आपने। वांरे उण पूर्व जन्म री और बात ही, पर फिर आ बात लेवो, ताकि जिण टेम रे में वे मेवा नगर में राज करियो और उठे रे मेवा नगर नाव क्यों पड़ियो, काजू और मेवा पाकता, हर आठवें दिन उठे बरसात होती। जय हो। जण नाव पड़ियो मेवा नगर। मेवा नगर। जण वांरी पहली राणी है संद्रावल राणी। जय हो। और दूजी राणी विया रूपा देवी। रूपा देवी। जो दूधवे में बद्री जी बाले रे घरे वांरो जन्म हुयो। जन्म वियो। तो अठियूं अब जिण टेम में संद्रावल राणी रे हाथे वे कहणे में थोड़ा आला बेवता और रूपा दे जी भक्ति करता। करता। वांरे गुरु हा उगम जी भाटीकर, वांरा गुरु। जय हो। रूपा दे जी रा। हाँ सा। हाचा गुरु वे तो जीवन शिष्य रो सफल कर दे। करे। उण टेम में गुरु महाराज री एड़ी कृपा ही जिणी कोई पार नी। जय हो। जठे भी सत्संग में गुरु महाराज निमंत्रण भेजता तो रूपा दे जी साये नागी तलवार और पहरा लागोड़ा हेता जावता परा। अरे आपां तो अठे आवों सत्संग में, धकला सिगरेटों पावे, बीड़ियों पावे, चाय पावे, कॉफी पावे, पछे कहे कि मीठी नी पियो तो फीकी लाऊं पण पाई पकी। 5 लाख रो मायरो भरण अगर बीरो हूगो वे, तो बेन जगान सा को पावे न के म्हारे बीरे नींद खराब हो जाई। हैं? अरे अठे सत्संग में हूतो वे आनी जाजम रो कारण है, अठे हू भी गया तो आपने जगाई, बाबा ऊबा हो तो के क्यों? के साय ठंडी हो जाई। वाह भाई वाह, अरे प्रभु थारी लीला अजब निराली है। हैं? ओ खेल परमात्मा री इन जाजम रो है। हाँ। इन जाजम माथे बैठों रे बाद रे में भी अगर थारी न म्हारी लेन बैठ जाओ तो काले कहूं करूं, वे तो काले ही तैयार ही दे। आज तो कम कम इन बातों ने फेरी रेवंडो। जय हो। जना उण बात ने छोड़ और सत्संग रो आनंद लेणो है। तो मलीनाथ जी महाराज रे तो नागी तलवारों रा पहरा लागता तो ही रूपा दे जी सत्संग में जावता परा। हैं? अब जिण टेम रे में आ बात फैलती फैलती, क्योंकि भक्तों री वासना बहुत बेगी फैले, बात फैलती फैलती कस काठियावाड़ पहुंची। काठियावाड़ में तो रेवे जेसलधारी, उणे घरे सती तोली। सती तोली रे हाचा गुरु भेटियोड़ा। वांरे ताई खबर पहुंची, वांरी खबर अठे मारवाड़ में पहुंची, मेवानगर मलीनाथ जी कने। जय हो। मलीनाथ जी कह रे, काठियावाड़ में एड़ा संत होया जिकों रे तो के बातों ही अलग है। अलग है। जण वांरे मन में भाव जागो के वांरा दर्शन करो। हाँ सा। अने वांरे मन में भाव जागो के आपां वांरा दर्शन करो। मारवाड़ में दर्शन करो। हाँ। वे तो मलीनाथ जी रा दर्शन करने आवे और मलीनाथ जी वांरा दर्शन करने आवे। जावे। हाँ सा। जिण टेम में अपोर धोरी मीना बाड़मेर तहसील में आयोड़ो है। जो धोरी मीने पहुंचिया उण टेम रे में धोरी मीने धर थापिया छाला पे। वे। अटियूं तो वे मिलिया, अटियूं पूछियो आपरो संतों। हाँ सा। बिराजनों, के मैं तो काठियावाड़ रहूं, हाँ, नाम मारो जेसळ है और हाथे सती तोळी है। तोळी। दूजोड़ा पूछियो के आप? के मारो नाम मलीनाथ है, हाथे सती रूपा है और मैं मेवानगर में रहूं। अरे। अब आप जाणो, मने जिको मिलणे वास्ते जयपुर जावणा वे, जोधपुर रेलवे स्टेशन माथे मिलगा वे तो पछे खुशी री कोई पार है, मिर्ची बड़ा बोली पहुंच खाओ के न्याते इता राजी वे। हाँ सा। जणे खुश विया वे, के रे वाह भाई वाह, मने जावणो तो उठे गुजरात, अने तो अठी ज मिलगा। अब आपस में दोनों बातों घाल मिलिया। जणे कवि सूरदास जी महाराज वांरे मिलणे री एक व्याख्या लिखी कि चार मिले 64 खिले कर विसन की जोड़। जोड़। अरे सजन से सजन मिले और खिल गई सप्त किरोड़। किरोड़। चार, दो हाथ हामले रा, दो हाथ आपां रा, चार हाथ होगा। और 64, 32 दांत हामले रा, 32 दांत आपां रा। जणे केवे हंसे जिकना 32 रा 32 एकदम हंसते आदमी रो मुंडो फूटरो कितो दिखे। फोटो खंचावण जावां के यस मुस्कान प्लीज, मतलब वो पहली के हंसी तो फोटो अगरो आइन पे और दे, इण वजह वो हंसणो केवे। तो मारे कहणे रो मतलब है, अगर 2 मिनट हंसणे हूँ फोटो ही अगरो आवे, तो आप जीवन में एक बार हंसन देखो, पूरी पूरी जिंदगी अगर हंसता रहो तो आपरो चेहरो कितो सुंदर बण जाई, जिणी कोई पार नी। आदमी ने खुश रहणो सीखणो भी बहुत जरूरी है। जणे केवे कि वे हंस परा न मिलिया 64 खिले कर विसन की जोड़। कर नौ हाथ ने 20, 10 आंगलियों मारी, 10 हामले री, 20 आंगलियों रो जोड़ बणियो। सजन से सजन मिले तो खिल गई सप्त किरोड़। 7 किरोड़ यानी 3.5 करोड़ एक मिनख रे माथे रूंगता है। जणा दो जणा रूंगता होया 7 किरोड़, यानी 7 करोड़ रूंगता भी आदमी रा खुश होगा। आप जाणो कि नी, आदमी ने डर आवतो है, रात री टाइम पे बेटो कोई पहाड़ फलडाटो बाज गयो है, एक हाथे पूरे शरीर रा रूंगता ऊभा वे, यानी 3.5 करोड़ रूंगता एक हाथे खड़ा हो जा, इण शरीर में इतो डर खतरनाक लागे। तो इणी ज प्रकार जिण टाइम में आदमी ने कणी खुशी हली हो जा, तो 3.5 करोड़ रूंगता एक हाथे उण खुशी में खड़ा हो जावे। तो इणी ज प्रकार वांरा रूंगता रोम रोम खिलगी। जणे वे विचार करियो, जिण टेम उठे बैठा, जाजम ढाली, रंग री जाजम ढाली। कौन जी बात, जाजम ढाले रंग री जदी काम जमे। रंग री जाजम किने केवे? जिणो मन मिलियो वा रंग री जाजम, बाकी रंग री जाजम एड़ी जिकी रंग आली ढालियोड़ी वा काम री कोनी। हमें वा रंग री जाजम ढाल दी ने एक पाड़े यूं रियो बळन बैठो, वो कऊं काम रो के? आन बैठो, आ तो गो भाई से माडे बुलान लान बाण दियो। पण वो भटीजियोड़ो बैठो के मने अठे बुलाया ने, मूं कहूं है ने, मारे तो की, मूं तो मरियो इण बात वारे भाई, कऊं काम रो। बंधव धिक जन्म कई कुल काम न आवे, अरे पुत्र धिक जन्म मात पिता दुख पावे। और केवे कि राजा धिक, हाँ, नारी धिक जन्म पीवन लागे प्यारी, प्यारी। राजा धिक जन्म नगरी रेवे दुखारी। दुखारी। कवि धिक जन्म बैठ सभा न रिझावे, रिझावे। दाता धिक जन्म मंगत घर खाली जावे। जावे। और आ सात जन्म धी धिक कहे खोटी माया नहीं माणिए। माणिए। अरे बेताल केवे सुनो क्रम धिक वो राम नहीं जाणिए। जाणिए। ए इती चीजों ने धिरकार बताइए। भाई ने लान बैठा भी दे तो रियो बळियोड़ो और बळियोड़ो बैठो रहे तो भाई कऊं काम रो, भाई बेटो काम पड़े नाराज वे जा। अई तो भेळो बैठो सोंटे माथे ही करे। अरे थूं आज कठी गयो तो मूं तो हवारो ही थने जोयो। अरे भाई हवारो जोयो पण हमें काले काम है। के काम है मूं की कराऊं, उठे तो बेटो नटन बे जा। हेंग समाज वाला जान थोड़ा करे ने माडे लान बोठे तो यू भटीजियोड़ो एक पाड़े रियो बळन बैठो रहे। तो उण बंधव ने धिरकार। बंधव धिक जन्म कई कुल काम न आवे और नारी धिक जन्म पीवन लागे प्यारी। अने बेटे ने धिरकार, माँ बाप तो भूखो मरे, अने वृद्धाश्रम अनाथ आश्रम में जान 51,000 री ओळी के मारी लिख दो। अरे बेटा बाप उठे लिखा है, थारे माँ बाप री सेवा करे के नी, कार कर ले। पहली सेवा कर मात पिता री, पछे थाऊं अगर भगवान थने सामर्थ बणावे तो पूरी दुनिया में थूं बांटे के नी, उणने कोई तकलीफ ही कोनी। फिर नारी धिक जन्म, लुगाई अगर पतिदेव ने हकरी नी लागे, वा पतिदेव रे विरोध ही विरोध वे, धणी के लिछमी यो नी करणो, के माथो भांग दूं, अगर यो नी करूं तो मूं तो ओ काम करूं। के यो कीकर बैठी, के बैठणो पड़ी, मैं तो थारे हाथे रहूं जे तो ओ ज काम करूं। अरे यो तू क्यों करे ओ काम, के नी करूं। अब धणी कऊं करे, जिद करे जण वो आदमी दुखी दुखी। जण केवे दुखियारी अगर पति ने पत्नी कर दे तो आ पत्नी मरे समान बताई। जद कह्यो, हाँ, राजा धिक जन्म, अगर नगरी अगर पूरी दुखी है तो उण राजा ने धिरकार है। फिर कह्यो है कि कवि अगर सभा ने राजी नी कर सके तो उण कविता ने धिकार है। और पया कढाई दान कदी नी करीजे तो उण पये ने बिल्कुल ही धिकार है। जण और के सात जन्म धी धिक कहे, खोटी माया नहीं माणिए, बेताल केवे विक्रम सुणो धिक वो राम नहीं। उणने तो धिक्कार है, राम ने कदी याद नी करियो। जण वे बैठन रंग री जाजम ढाली है, रंग री जाजम बोले तो आ धरती री जाजम ढली, ऊंच नीच ठकराई। उठे धरती रूपी जाजम रे माथे बैठा है, अलम काढ़िया है और उठे मनवार शुरू हुई। और मनवार शुरू हुई उण टेम में बैठा बैठा विचार करियो। जैसल जी कहवे, अरे आ ई कम थोड़ी है, शक्ति रे वाहन री गुरु है। अलम करता करता विचार करियो मलीनाथ जी के सा, हमें पाणी बीजा री सुविधा कोनी। के पाणी नी है का? के कांई चिंता करो, थारे हाथे सती तोली, हाथों हाथ हमें पाणी मंगा दो, कनी भक्ति करियोड़ी। जय हो। मलीनाथ जी रे मुंडे हूं आ बात सुणी उण टेम में जैसल जी विचार करियो, ओ हो, ए संत परीक्षा ले रिया है। अब कसौटी माथे खरा नी उतरगा तो भक्ति फेल हो जाई। अरे। जण उठे कसौटी माथे खरा उतरने वास्ते तोली जी हामी इशारो करियो देवी के, देवी के चिंता मत करो, अगर उण परमात्मा री कृपा है तो डरने री जरूरत नहीं है। उण टाइम रे में तोली जी हाथ में झारी ली, झारी ले और उठूं निकलिया। अब उण धोरों में कठे पाणी पड़िया। उण टेम रे में कोई एवड़े वाला भाई ऊभा हुआ ने के बीरा, अठे मारे पाणी दो। के पाणी तो अठे है, पर एक बेरो है खारो जहर पाणी। जय हो। पीचा ही पिए कोनी, एड़ो जहर है जेड़ो पाणी है। जण के मने ठायो तो बता। उण बेरे रे कने जावे और किण प्रकार हूं संत महात्मा लिखे, कहवे। अरे, अरे। हे जी आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो रे। जय हो। आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो रे। कोई जाणिया रे मेले आसी हे जियो। अरे, अरे। ए जी अरज करूं प्रभु आज मैं थाने, अरज करूं प्रभु आज मैं थाने। ए सारो मार्ग मिल जासी, सारो मार्ग मिल जासी। हे जियो। जय हो। अरे जाय कुए, जाय कुए पर अलख अराध्या, जाय कुए पर अलख अराध्या। सुनो श्याम अविनाशी, ए जियो। ए जी जाय कुए पर अलख अराध्या, जाय कुए पर अलख अराध्या, जाय कुए पर अलख अराध्या। सुनो श्याम अविनाशी, ए जियो। जुग जुग हूँ चरणों री दासी, जुग जुग हूँ चरणों री दासी। ए जी म्हारो गिरध निवासी रे वो जियो। आज रो बधावो मारे, आज रो बधावो कोई, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, धणिया रे मेले आसी, हे जियो भाई। अरे, अब उबक्या नीर, उबक्या नीर अथांग जल भरिया, उबक्या नीर अथांग जल भरिया। ए तोळां री भगती हासी हे जियो। ए जी ले हथाळी नीर साकियो, ले हथाळी नीर साकियो, ए जी स्वाद अमीको आसी हे जियो। बीरा आज रो बधावो मारे, आज रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, धणियां रे मेळे आसी हे जियो। बोल भक्तों भगवान की जय। अब लिखियो है, अच्छा। आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, कोई धणियां रे मेळे आसी। आसी। और वो मेळ मिलियो, उठे और वो मेळ होयो जिण टेम वे झारी लेन तोळी जी जावे सीधा जय हो। बेरे माथे। अच्छा। अब बेरे माथे जाओ और जिण टेम में भगवान ने याद करे, हे प्रभु, मने वे संत मेलिया है पाणी लावण वास्ते, जे पाणी खारो लेन गी तो मारी भक्ति फेल हो जाए। जय हो। जण उठे परमात्मा ने याद करे, जाय कुएं पर अलख आराधिया, सुणो श्याम अविनाशी। अविनाशी। जुग जुग हूँ सरणां री दासी, प्रभु मती कराईजे हांसी। हे भगवान, जुगो जुग थारे सरणां री दासी हूँ, मारी हंसो मती कराईजे। देखो कानजी, ज्यों दूध ऊपणे देगड़ी मूं के, उण प्रकार वो बेरे मूं पाणी ऊपणियो। इने भक्ति कहवे, मतलब बेरे रे बारे ऊभा रहन परमात्मा ने याद करिया और उठे ऊभा ऊभा भगवान ने याद करिया ने में वो गमोटी सड़ियो पाणी, कोई सड़ लागोड़ी, कोई बात नी, ऊपण परोन पाणी आ रियो बारे, खारो जहर पाणी, जिको उण पाणी रे ज्यों पाणी बारे आयो, ले परोन हथाळी में पाणी ने लियो और तोळी जी पाणी साक्यो के बेटा गवाळिया के पाणी खारो न ओ पाणी तो मीठो है। जद कहवे कि जाय कुएं पर अलख आराधिया, सुणो श्याम अविनाशी। अरे जुग जुग हूँ सरणां री दासी, प्रभु मती कराईजे हांसी। हांसी। हे भगवान, अठे हांसो मती कराईजे, मारे भक्ति रो भूंडो लागे तो की फिर थारो ही भूंडो भेळो लागेला। जद कहवे कि उबकिया नीर अथंग जळ भरिया, तोळां री भक्ति हासी। अरे ले हथाळी नीर साकियो, स्वाद अमीको आसी। अमृत वे जड़ उण पाणी रो स्वाद देखियो ने झारी भरी, झारी बिसाणे लान सभा में रखी। हमें झारी भरियोड़ी देखी और सभा रे में देखी झारी, उण टेम में जेसळ जी रो मूंडो उतर गो। जेसळ जी कहवे रे, अपे परीक्षा ली, ए तो पूरा परीक्षा में सफल होगा। यानी मीठे पाणी झारी भरन लियाया, अठे पाणी खारो ही बड़ो मुश्किल हूँ मिले, अन एक बेरियो हो, वो ही खारो हो, मने ठा हो, पण ए तो खारोड़े मीठो करन लियाया। हमें करणो कांई रियो? उण टेम विचार करियो, जिते तोळी जी रामी जेसल जी और तोळी जी हंसे बैठा बैठा। जिण टेम में रूपादे जी तो खुशी आ पर रावळमाल जी रो मूंडो उतर गो, मूंडो उतरियोड़ो देखियो। जिण टेम में जेसल जी और तोळी जी आपस में बात करे। अरे जेसल जी तो हंस हंस पीवे, जेसल जी तो हंस हंस पीवे। जेसल जी तो हंस हंस पीवे, जेसल जी तो हंस हंस पीवे। अरे माल पीवे उदासी, हे जियो। ए जी तोळां री भगती सायब तांई पहुंची, तोळां री भगती सायब तांई पहुंची, थारी लासी रूपा थारी होवेला हांसी। आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, दलिया रे में से आसी। ए जियो। अरे, बोलो भक्तों भगवान की जय हो। अब कहे जैसल जी तो हंस हंस पीवे, माल पीवे उदासी। जैसल जी हंसता हंसता पाणी पी रिया न मलीनाथ जी महाराज मुंडो उतारियोड़ो न गुटखा लेवे, दोरो पीजे, क्यों वां ठा परीक्षा परी लई। आप जाणो किण आदमी रे कने टिकट नी वे, रेल में बैगो वे, तो हमें टिकट आळे ने डर थोड़ी आवे। तो रूपादे जी कने तो टिकट हो भक्ति रो, मलीनाथ जी कने हो कोई, क्योंकि वांरी भक्ति थोड़ी डिगमिगायोड़ी। वे के भाईड़ा ए तो खारे रो मीठो कर दियो, म्हारी कांई ठा की परीक्षा लई, पास है कि नी है, तो केड़ो काम छेड़ियो पे। जिण टेम में वांरो मुंडो उतरियोड़ो देखियो, रूपादे जी इशारो करियो, पतिदेव डरो मती, म्हारे कने रिजर्वेशन करायोड़ो, थे हाथ को मती करो, थाने कोई पूछे ही कोनी, थे ध्यान मती करो, है के थे ध्यान मती करो। के तो अपरी काम भेजाई है परी, के भली की परीक्षा लेवे, थे क्यों डरो? थे आ लियो तो थूं ये 21 ले, या ध्यान राख लीजे। आ परीक्षा थारी आऊं भारी है। मलीनाथ जी माथो हिलावे के मने तो की ठा ई ठिकाणो ही है नी, ना परीक्षा में पास हो कीकर, पण चलो कोई बात नी, धणियोणी कहे तो वो मामलो आवड़ी जाएला, शक्ति कह रही है। अब बातों हतार में तावड़ो आ गयो। तावड़ो आयो उण टेम में मलीनाथ जी बैठो बैठो रह गयो कोनी, कहवे के तावड़ो कठो। जिते जैसल जी पहाड़ी बैठा के हमें मौको आयो। के तावड़ो घणो तो थारे हाथे सती रूपा है, को कनी कोई बड़लो पीपली लगा दे, सियों सियों हो जाई, म्हारे घराली तो गी पाणी ले। थारी की इनकी घराला सती है पछे। आ बातड़ी माथे रखी। हमें मलीनाथ जी तो बड़े मामलो गड़बड़, के बैठो बड़लो पीपली हाथों हाथ लगान, आ तो पांडवों वा बात होगी के वे भाई क्यों जिण टेम में बापजी दुर्वासा ऋषि जावे पांडवां रे कने, उठे जान केवे के भाई हमें म्हारे तो आज भोजन करणो है, तो पांडु अज्ञातवास में हा। बीं पूछ्यो, बापजी भोजन में कई जीमो? क्योंकि मैं तो अठे अज्ञातवास में की मिठाई बीजी तो म्हारे आज बस रो रोग वेला कोनी। फिर भी थे अगर मांग करो तो मैं ला सकूं। उण टेम में दुर्वासा ऋषि केवे के भीम, अगर रसोई करावणी वे तो मैं थने बात बताऊं जिकी है। म्हारे झोली में हेंग माल तैयार है। अरे। के कई है? के आंबेली गुठली है जिकी भूंजोड़ी। अरे। वा भूंजोड़ी गुठली हाथों हाथ उगणी चाहिए। अरे। आंबा लागणा चाहिए। जय हो। हाथों हाथ आमरस बणनो चाहिए। चाहिए। काकरा झोली में घाल्योड़ा वांरा सावळ बणना चाहिए। अरे। अन वे सावळ जीमूला। अरे। एक 3 दिनों री टोगड़ी म्हारे हाथे है जिको वो दूध दीजे। जय हो। कंवारी टोगड़ी रे दूध आवे जिको दूध मैं जीमूं नी खीर बणाऊं। जय हो। ओ काम हुवे तो भोजन करूं। केवे के 3 दिनां की धीन मंगाओ। जद मैं के वो पूरो और पूरो काम करतो है भीम तो कर बात। भीम जी के बापजी मैं कई महाराजों ने टोंगो झेल झेल थे क्या, थे म्हारा राजगुरु रहेगा बापजी, हेंगों रा ही गुरु हो। अन जे म्हारा हाथों ऊंधो काम होगो तो गिरे वे जाई। भूंजोड़ी आंबे री गुठली ने आज री आज उगाओ न बापजी ने आमरस भावे। मैं तो कदी हपने में को देख्यो नी। आंबा घणी कहता होता तू तोड़ लियाओ। जण कह रही है, ब्याव वाळू ज नी, गलत बात है। इण ब्याव वाळू जाड़ो करियो तो अगीरे कर सके। जण के जान थारे माँ ने कह दे, दुर्वासा ऋषि आया है, भोजन करने री बात कर रिया है। अरे। उण टेम में दुर्वासा ऋषि री बात जान सुणाई, उण टेम में द्रौपदी, अर्जुन, भीम सब जणा उठे पहुंचे। अरे। पांचों ही भाई ऊभा जण हेंग डंडोत करी, वही भीम ही हाथे रा देखा है कि करियो बिनो रियो को। अरे। डंडोत करी, अने भीम रे होमी महाराज देखे, महाराज भीम रे होमी देखे कि महाराज मोंग हेठी करी, माताजी आ रसोई करा नी सकेला। अच्छा। भूंजिया पछी तो अंकुरित अनाज होणो सवाल ही नी है ना, नहीं। आंबो उगी कीकर। हाँ सा। विचार करियो जिते केवे कि हमें माताजी भीम ने मैं बात बता दी, के मने पाछी कह दो। जय हो। है के मने पाछी कह दो। अरे। के 1.25 सपतमल तेल उकाळो। अरे। आंबे री गुठली उसी में राळो। राळो। 7.25 मण तेल उकाळ में आंबे री गुठली भूंजो। जय हो। काळी बाळ जान एकदम काळी हो जावे, पछे उने बावो। जय हो। जे वो आंबे री गुठली उगी, हाँ सा। आंबो लागो, आमरस खवा दियो तो दुर्वासा रोटी जीम लेला, नी जण तो श्राप दे। जय हो। दूजोड़ा भाई कह रे, बेटो श्राप तो यही घणो ही लागोड़ो है। कोंकण फिरो आप और गुड़ की यही कोनी। के महाराज भले गिरे करने लारे जो ना आगा, गिरे करने बाद देण नवी जोई। अरे। हम करो तो कहूं करो, पण फिर भी कह दियो। उण टाइम रे में सतवादी पुरुष वे हा, जिको वे उठे सत रो बाड़ी बाई और पांडवां रो आंबा रस कह्या करे जिने, हाँ, जिने वे पांडु आंबा रस बणा आंबो रो, और वो हाथों हाथ रे में महाराज दुर्वासा ऋषि ने रसोई कराई थी। उन्हें कहे सत। उन्हें कहवे सत। जिण टेम में आपरे सत रे में ए भी एकदम अटल हा और इशारो करियो, पतिदेव, डरने री जरूरत नी है। अब रूपादे जी बड़ले रो नाम लियो उण टेम रे में हाथों हाथ कांई करे और कांई भगवान री कृपा बणे। देखो। ए जी, अरे सूखी लकड़ी रोपी धरण पर, सूखी लकड़ी रोपी धरण पर रे। बीरा सूखी लकड़ी रोपी धरण पर, सूखी लकड़ी रोपी धरण पर रे। ए जी धणी मारो हरि करासी, ए जियो। ए जी घेर घुमारी होगी पीपली, घेर घुमारी होगी पी, ए म्हारो गिरध निवासी, हे। ओ जी घेर घुमारी होगी पीपली, घेर घुमारी होगी पीपली, हरी हरी पत्तियों आसी, हे जियो। अरे आज रो बधावो मारे, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो, आज रो बधावो मारे गुरां पीरां रो। ए जी धणियां रे मेले आसी, ए जियो। बोलो भक्तों भगवान की जय। अब कहवे, जिण टेम में बड़ले पीपली रो नाम लियो रूपादे जी, एक हूकोड़ी लकड़ी जमी रे माथे रोपी। अरे। माथे एक ओसाण दियो है, गुरु महाराज परमात्मा ने याद करिया है। अच्छा। और के हे गुरुदेव, मैं थारी भक्ति रे में, हे महाराज, हे प्रभु, अगर मैं थारी भक्ति रे में कीं चूक नी राखी वे, अरे। तो आ संत मारी परीक्षा लेवे और इण परीक्षा में मने पास होणो है, जको काम थाने करणो पड़ेला। और देखते ही देखते वो घेर घुमार बधी हुआ, मतलब एक पलक में पीपली तैयार हुई। और आज भी धोरी मीने में हर साल रो उठे मेलो भरीजे, वो स्थान है। और उठे घणा लोग जान देखण आयोड़ा, और धोरी मीने में वो स्थान मौजूद है, जठे मलीनाथ जी और रूपादे जी उठे बैठा, अरे। जठे सभा करी, आज उठे स्थान बणियोड़ो है। अरे। और पीपलियां तो भाई उण टेम री है कि रोपियोड़ी हमें भळे भी है, के उणमें कई कहवे, पण वे पीपलियां टूट फूट होगी तो भी उण जगह वे पीपलियां आज भी रुकियोड़ा है, उण जड़ माथे दूजा है, अवशेष जरूर है। तो प्रत्यक्ष बात है कि रूपादे जी इतिहास बहुत ही गहरो। जिण टेम में रूपादे जी कहवे कि सूखी लकड़ी रोपी धरण पे, धणी मारो हरि करासी, अरे घेर घुमारी होगी पीपली, माथे हरी हरी पत्तियां आसी, माथे हरी हरी पत्तियां आई, घोर एकदम पीपली होगी। अब जण वे पीपली होगी, पाणी मिलगा, जण कहवे अब अलम कसूंवा हरू करिया है। अरे! हाथ जोड़ रानी रूपा बोलिया, हाथ जोड़ रानी रूपा बोलिया। हाथ जोड़ रानी, बीरा हाथ जोड़ रानी रूपा बोलिया, हाथ जोड़ रानी रूपा बोलिया। ए म्हारो बिरद निवासी, ए जियो। ओ जुग जुग हूँ थारे शरण दासी, जुग जुग हूँ चरणों री दासी। ए म्हारो बिरद निवासी, ए जियो। अरे आज रो बधाओ मारे, आजरो बधावो मारे गुरां पीरां रो, आजरो बधावो मारे गुरां पीरां रो। कोई धणियां रे मेले आसी, ए जियो। ओ, कोनी नुगरां रे वाले काम रो रे, कोनी नुगरां रे वाले काम रो रे, ओ वीणो वाजे सांवरिया थारे नाम रो रे। ओ वीणो वाजे सांवरिया थारे नाम रो रे। ए, ओ भाई जागण ने, ओ बीरा जागण ने जावो तो मन सूं जावजो रे। ओ बीरा जागण में जावो तो मन सूं जावजो रे। नहीं तो जागण गयोड़ो कोनी काम रो रे, नहीं तो जागण गयोड़ो कोनी काम रो रे। ओ वीणो वाजे, ओ वीणो वाजे, सांवरिया थारे नाम रो रे। तंबूरो बाजे, प्रभु जी थारे नाम रो रे। ओ भाई इण रे बिना रूपादे तिरी गया रे। ओ बीरा इण बिना रूपादे तिरी गया रे। ए जी आप तिरिया ने रावळ तारिया रे, आप तिरिया ने रावळ तारिया रे। वीणो वाजे, ओ वीणो वाजे, सांवरिया थारे नाम रो रे। तंबूरो वाजे, प्रभु जी थारे नाम रो रे। ओ बीरा इण रे बिना तोळादे तिरी गया रे। ओ भाई इण बिना तोळादे तिरी गया रे। ए आप तिरिया ने जैसल तारिया रे, आप तिरिया ने जैसल तारिया रे। वीणो वाजे, ओ वीणो वाजे, सांवरिया थारे नाम रो रे। ओ भाई बाई रूपा री सुणजो बीनती रे। ओ बीरा बाई रूपा री सुणजो बीनती रे। ओ संतां रो अमरापुर में होजो मेरो वास रे। संतां रो अमरापुर में होजो मेरो वास रे। 9 बाजे सांवरिया थारे नाम रो रे, तंदूरो बाजे सांवरिया थारे नाम रो रे। बोल भक्त और भगवान की जय। बोलो भैरवपुरी जी महाराज की। अब रूपादे जी आपरी पूरी पूरी बात जो भक्ति री है सामी रखी है। अब जड़ तक देखो आधो घड़ो हिलिया करे। मलीनाथ जी रे मन में विश्वास नी के आपां भक्ति रो पण इयां जिता सामर्थ आपे होवां के नी होवां। हुकोड़ी लकड़ी री पीपड़ी बणा दी है तो भाई शक्ति है नी। अने मारे लारे तो रेवे ने मैं इतो दुख दियो तो भी हमें एड़ी सामर्थता है, कणी सामर्थता तो मारी बोनी कर सकता, पण तो ही मर्यादा कितनी राखी। मतलब वा समझ में आई बात कि वो न मत हो, देवी सामर्थ में कोई कमी नी है, तो वाने विश्वास पक्को होगो। अब तोली जी री जिण टेम में आ दशा देखी तो मलीनाथ जी और जैसल जी दोनों रे मन में भाव आया कि जैसल जी डाकू कोई कम थोड़ी आ। वो जैसल धाड़वी रो एक भजन है नी, कमर कसी तलवार धाड़वी, कमर कसी तलवार। तलवार। हैं? कई दिन बेटो ध्रुपट बुलाया बे हो तो घणो बे तो। क्योंकि जैसल धाड़वी कोई कम नी हो, धाड़ा करतो जण कोई छोटा मोटा धाड़ा नी करतो। हाँ। वो धाड़ो करने जावतो उण टाइम में हामी मिलतो, उण पहले आदमी रो मर्डर करतो अने पछे धके जावतो। उणरो नियम हो, पहले आदमी मिलतो उणने मारणो अने पछे लूटणो। और एक छोटे काम वास्ते वो एड़ो, और तोली जी जन्म जन्म वारो कोई गर्भ जन्म के होयोड़ो ही नी। सुथार रे घरे लकड़ी री मूर्ति रे में उणमें प्राण बड़ियोड़ा है। सुथार एक दो, मतलब तोली जी बनायोड़े जो सुंदर एक मूर्ति स्त्री रे रूप में बनाई और उणमें किणी प्रकार कोई संत महात्मा आया, रूप प्रवेश कर दिया प्राण, और साक्षात तोली जी ने और रूप मिलियो और भगवान री साक्षात रूप में भक्ति करी तो।